मस्तूरी के ग्राम अमलडीहा रेती घाट म नियम ल ताक म रख के 24 घंटा रेती खनन करे जावत हे। अवैध खनन अउ दिन रात गाड़ी के चले ले ग्रामीण मन परेशान हे। रेती ले भरे गाड़ी मन आए दिन कई दुर्घटना ल अंजाम देवत हे। ओवरलोड गाड़ी मन के चले ले सड़क गड्ढा म तब्दील हो गए हे, जेकर ले लोगन ल बहुत समस्या होवत हे। मुख्यमंत्री के आदेश के बाद भी रेती के अवैध खनन म कोनो कार्यवाही नइ होवत हे। बतावा, अभी रेती गाड़ी लगातार चलत हे, कैसे समस्या होथे? अब जाए में वही गाड़ी का हथन ना, तो गाड़ी मतलब जाथन खचड़ पूरा और ऊपर से आथे ओती ले, तब हाइवा भी एती ले जाथे, तो ओती ले आथन तो भी लोडिंग होके एती ले जाथे, पूरा एकदम सनसनान सनसनान भागत रहिथे। अब वहाँ आ जाए में थोड़ा परेशानी भी है, तो साइड नहीं दे तो गिर गुर जाबे, तो ऐसे मतलब कुछ ये हो जाथे। अभी क्या स्थिति है, रेत घाट जो चल रहा है, क्या कितने कितने समय चलता है अभी? अभी यह रात और दिन में भी चलत हे, पूरे रात दिन, ऐसे कोई टाइम नहीं है कि बंद है। रात घटना कै बजे के? 2 बजे रात के। अब रोड तीर में घर दुआर है, ये है, तो खतरा तो है ही है, इसीलिए रोकथाम होना चाहिए। रात भर गाड़ी चलते रहते बालू बालू। रेती गाड़ी कितने समय तक चलते रहता है? रात भर चलथे गा, ओकर कोई ठिकाना नहीं, टाइम टेबल।